सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पुंडिचेरी में आयोजित हो शपथ ग्रहण समारोह। रंगास्वामी पंचवा बेर लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। नर्स डे पर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 15 गो नर्स के प्रदान कैलन नेशनल फ्लोरेंस नाइट एंगल पुरस्कार। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी अपील कैलका कि जरूरत पड़े तब करल जाए चार पहिया वाहन के उपयोग। आज सीबीएसई के 12वीं के रिजल्ट निकलत। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि निजी स्कूल के अब फीस के जानकारी सार्वजनिक करे पड़त। तमिलनाडु में अन्ना द्रमुक में बगावत देखल गईल। 47 में 30 विधायक टीवीके के समर्थन में उतरलन। तमिलनाडु में केवीके के विजय आज विधानसभा में बहुमत सिद्ध करतन। दयानिधि मारन देलन विवादित बयान, कहलन सनातन बांटे के काम करे है, सनातन खत्म होवे के चाहिए। सोना चांदी पर इम्पोर्ट ड्यूटी 6% से बढ़ा के 12% कर देवल गेल। नीट पेपर लीक मामला में शुभम गिरफ्तार कैल गेल है, जेकरा से कैल जा रहा है गहन पूछताछ। छत्तीसगढ़ के दुर्ग में सिलेंडर फटे से 4 आदमी के है मौत के खबर। सेंसेक्स 1456 अंक नीचे लुढ़क गया। अखिलेश यादव के छोट भाई और मुलायम सिंह यादव के बेटा प्रतीक यादव के 38 बच्चर के उम्र में हो गए निधन। महाराष्ट्र के सांगली में दीवार गिरे से 5 आदमी के है मौत के खबर। ईरान अमेरिका तनातनी के बीच अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप चीन पहुंचलन। पाकिस्तानी एयर बेस में छिपा के रखल हल ईरानी विमान। अमेरिका के पूर्व मेयर एलिन वोंग चीन लेल कर हलन जासूसी खुद कबूलन। रूस के विदेश मंत्री आज दिल्ली में। बोध गया से सारनाथ तक विश्व शांति लेल 108 गो भिक्षुक के 15 दिवसीय पदयात्रा शुरू हो गए। गया के 68 शिक्षक के खाता में 58,076 लाख से बेसी पैसा चल गए है। सभे के पैसा लौटावे पड़त, ई विभाग के भूल है। सिविल सर्जन आवास भीर एगो सुखल पेड़ में आग लग गेल, जेकरा में ओकरा भीर एगो गुमटी हल, वो भी जर के हो गेल खाक। पत्नी से विवाद पर वीडियो कॉल करके टेकारी के अम्मा कुआं गांव में राकेश मिस्त्री फांसी से झूल के दे देलक जान। आओ अब कुछ खेल के समाचार। कल गुजरात हैदराबाद के 82 रन से हरा के अंक तालिका में सबला ऊपरे आ गए। नाहिद राणा झटकलन 5 विकेट। पहल का टेस्ट बांग्लादेश पाकिस्तान के हरा देलक। भारतीय टेस्ट लेल 15 खिलाड़ी के नाम के घोषणा कैल गेल। टीम के कप्तान होतन शुभमान गिल। चल चले एक बार फिर से अपने सर सभे के भुलेटन काका के राम राम।